कुछ ऐसे कहूँ सुमन जी, बोलिए। आपको कहूँ या आवाम को कहूँ? आवाम से कहिए। आवाम से कहूँ जी। मैं आपका शिकायत करूंगा चूंकि आप बेवफा हैं। कैसे? इसलिए दर्द दिल, दर्द दिल आशिक बनाया आपने। ऐसी बात है? देखिए सुमन जी, हाँ जी कहिए। मैं कहना तो नहीं चाहता था आवामों को, इसलिए कि आपके लिए कुछ शर्मिंदगी की बात हो। बबलू जी ओके नाइस कहिए। मैं कहना नहीं चाहता था लेकिन फिर भी कहना जरूरी है, इसलिए कि कहना नहीं था लेकिन मेरी वो मजबूरी। खुदा जानता है, खुदा जानता है तेरी बेवफाई का आलम, कि हम मजनू हो गए, आप लैला हो गए। सारा जहां जानती है कि मजनू का दीवाना लैला होती है, मजनू को वार होता है तो लैला को दर्द होता है। लेकिन हमें कई बार पड़ा, आपको ना कोई दर्द हुआ। हमें कई बार हुआ, आपको ना कोई दर्द हुआ। हमें ना एहसास हुआ, ना आपका इतिहास हुआ। वाह वाह वाह। और ये झारखंडिया छोड़ा मन इतना पगला है, इतना पगला है कि जे जनी मुर्गी चेगना गरु छकरी बाल बच्चा के पढ़ाई लिखाई ले अगर ऊपर साड़ी महिलाएं जाएला तो ये झारखंडिया छोड़ा मन सोचे ना कि बुढ़िया गला परी तेरे अगर छोड़ी उनके मिल जाएगा तो बाप दादा का 10-20 डिसमिल के बेच देवेला। और इसन छोड़ी से प्रीत जोड़ के रिंग रोड में गड़गड़ाए के घूम चलेला। और कहते हैं लोग कि अक्सर अक्सर पत्ते पेड़ के झड़ते नहीं। ताले सरदार जरा तवज्जो फरमाएंगे आप कि अक्सर पेड़ के पत्ती झड़ते नहीं, हवाएं झाड़ देती है। अक्सर पेड़ के पत्ते झड़ते नहीं, हवाएं झाड़ देती है। और लड़के अक्सर कभी बिगड़ते नहीं, सुमन जैसी लड़कियां बिगाड़ देते हैं। गलत बात है। क्यों मौके पर बाप करते हैं भाई कर जादू दिखाए। छोड़ा हवा हवा से बात कर ले। No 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 no, हमर बेटा घर के बर्बाद कर देले। आइए गीत मेरा संगीत बनी है, यही पायल में। हवा।